हो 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 आ हा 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 हा। देखा एगो भक्त अपना माई के बारे में व्याख्या कैले बा मुकेश भैया जी। अब कहले बा का लागल हो तनी बिगाड़ा अब हमनी बनावे के चाहिए। कैसे हो संगीत है अचरा छोड़ा के चल कहाँ दिहले अतना दूर रे माई। आयब के बबुआ बबुआ कही के हमके पास बुलाई। हे का हो तोरा बिना जी जी कैसे तोरा बिना जी जी कैसे तोरा बउआ हमारे। माई तोरा बिना जी जी कैसे तोरा बउआ हमारे। माई तोरा बिना जी जी कैसे तोरा बउआ हमारे। माई आपका लड़का कहता सोनू सदाम भैया जी कैसे हो बहुत ही खूबसूरत हमारे क्षेत्र के कलाकार बारे। हम भैया के अभिनंदन स्वागत करता नहीं सेटअप में हमरा के भैया बहुत सहयोग के बारे प्रणाम बा। आपका मन के दर्दिया अब के बूझी अब के पोछी अखिया के लोर। के कराया गे फूट के रोब के समझी हमर सिसकी के शोर। लड़का रोता है माई का तू हमारा इस दुनिया छोड़ के चल दे। आज तोहरा बिना हमारा इस दुनिया में कोई नहीं थे। माई हमरा के कृपा कर तू अपना अचरा के छैया हमेशा उड़ा के रखिया माई। ऊ कहता का लड़का मन के दर्दिया के अब के बूझी अब के पोछी अखिया के लोर। आप लड़का का कहता के कराया गे फूटी के रोब के समझी हमर सिसकी के शोर। कहता हे माई बिन कहले दुख बाजे बुझे। सुनिए भैया का कहता बिन कहले दुख बाजे बुझे ऐसन केहू न पाई। तोरा बिना जी जी कैसे तोरा बउआ तोरा बिना जी जी कैसे तोरा बउआ हमारे। हे माई तोर बहु हमारे माई बाबा तोर बहु हमारे प्रणाम भैया लोग।
देखी जन्म से अब तक तोहरा कृपा रहल माई। देखा प्रफुल्ल भैया जी आज हमरा छोड़ के दुनिया जाता रहे, आज अंतिम मिलन हम आई तोहरा से हम ये जोरा करब। दुनिया के मेला में काहे तू हमके छोड़वले अपना तोरे माई। दुनिया के मेला में काहे तू हमके छोड़वले अपना तोरे माई। हमरा के भी ले चलते अपने साथ रे माई। खुदा उखड़ गई के अभी बछड़ुआ कह जाई। हे माई तोर बउरा हवा